मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, अउ मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंजरा कलाकार यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, मैं आए हूँ आज हमर सुहेला में, अउ आप मन पीछे मोर देख सकथव दुर्गा माता के जे पंडाल हे। यहाँ हर साल के भांति इहू साल भी 21 दुर्गा माता मन ह विराजमान होने वाला हे। अभी कोरोना काल के चलते थोड़ा से रुक गे रहिस हे, फिर बाकी आप मन देख सकथव पीछे दुर्गा पंडाल हे, ये लगभग रेडी होत हे। अउ ये हवय मंच, जेमा बहुत सारा कार्यक्रम होथे अउ लगभग 9-10 दिन में तो छः-सात कार्यक्रम बेस्ट बेस्ट रहिथे, 10 दिन भी हो जाथे, सब प्रकार के कार्यक्रम मिला के। तो ए बार के कार्यक्रम के शेड्यूल अगर देखन तो ओमा हवय अपन गुरुदेव श्री कामता प्रसाद शरण जी हेवय, कविता वासनिक जी के हे, तिलक राजा जी के हे, दुष्यंत हरमुख जी के हे, अउ एक दिन रिकॉर्डिंग डांस भी हे। जी हाँ संगवारी हो, संग म रिकॉर्डिंग डांस के दिन हमर कलाकार करण किरण, जेन डांस के नाम से बहुत फेमस हे, वो मन आथे, अउ पौराणिक साहू जी हे, जेकर कला मंच भी आथे। ऐसे ऐसे बहुत सारा कलाकार मन ह आही सुहेला म, जेकर लिस्ट मैं आप मन ला दिखा दूँ वीडियो के माध्यम से, ये कोना में साइड में डाल दूँ। अउ आप मन देख सकथव, बड़े से झूला पीछे दिखत हे, अउ मैं आप मन ला पास में भी जाके दिखाऊँ सब चीज़ ला। अउ लगभग ग्राउंड थोड़ा से अभी आज पानी गिरिस त थोड़ा ज़्यादा खराब हो गए, बाकी एमा ये अपन वो डस्ट वस्ट डलत हे, आप मन देख सकथव। अउ मंच ह लगभग ऊपर के फ्रेम रेडी हो गए, अभी नीचे कपड़ा उपड़ा लगाए जाही। अब ये देख सकथव दुर्गा पंडाल हे, आगे आप मन ला लेके दिखात हूँ मैं ह। तो देख सकथव संगवारी हो, 26 तारीख से माँ दुर्गा जी के आगमन होथे, नवरात्रि, कुंवार नवरात्र बोले जाथे। तो ये हमर सुहेला के ग्राउंड हे, जहाँ 21 दुर्गा जी विराजमान होही। अउ बहुत ही सुंदर सुंदर कार्यक्रम रहिथे संगवारी हो। लिस्ट ल तो मैं आप मन ला ओमे दर्शा दूँ बोले हूँ, आप मन देखू अउ पक्का हो। आओ आप मन ला थोड़ा से मैं झूला तरफ लेके जात हूँ, पीछे दिखत हे ओती झूला लगे, थोड़ा सा ओला दिखा देत हूँ। देख सकथव संगवारी हो, ये हमर पीछे में आसमानी जेन झूला हे, वो लगे हे। एती बगल में देख सकथव, शायद ब्रेक डांस बोलथे एला। अउ ये बहुत सारा पीछे देख सकथव आप मन, मौत के कुआं भी लगत, मतलब ऐसे अनेक प्रकार के, सब्बो प्रकार के झूला जेन हर साल आथे, वो ए साल आथे। तो आप मन बिल्कुल आओ अउ एंजॉय करव, माता के दर्शन करो, साथ ही साथ आप मन एंजॉय करो। बहुत सारा झूला है यहाँ पास, ये देख सकथव। ये ड्रैगन ट्रेन हेबे, ट्रेन वाले भी हेबे झूला, अउ मौत के कुआं जेन ह हर साल आथे लगभग, जब से यहाँ बहुत ही सुंदर दृश्य रहिथे। 9 दिन, मतलब 9 दिन का भैया, 11 से 12, 15 दिन भी हो जाथे, अउ ये सब चीज़ देखे में बहुत मजा आही आप मन ला। बिल्कुल देख सकथव, ये बहुत ही सुंदर है, वो लगत है मौत के कुआं, देख सकथव बिल्कुल। तो वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू अउ ज़्यादा से ज़्यादा मात्रा में आहू अउ नवरात्रि के हमर सुहेला के जेन माहौल है, जेन दृश्य है अउ जेन माता रानी विराजमान है, ओला बिल्कुल एक बार दर्शन करे ला आहू। त संगवारी हो, आज के वीडियो म बस अतना, अउ आगे अउ बने रिहू हमर मन के बीच, आप मन ला अउ अच्छा अच्छा चीज़ दिखात रहिबो, मिलात रहिबो कलाकार मन से। अभी मैं कुछ दिन से इंटरव्यू ले बर जा नहीं पात हूँ, काहे मैं बोले रहूँ कि कलाकार मन ला टी शर्ट प्रदान करहूँ, तो मोर थोड़ा से मार्केट में टी शर्ट मिल नहीं पात रहिस हे, तो अभी मिल गए हे। और मैं लगभग बहुत सारा टी शर्ट ला डरे हूँ भैया के माध्यम से, और मैं जाहूँ और जल्दी जल्दी टी शर्ट प्रिंट करा के मैं आप मन ला कलाकार मन के इंटरव्यू भी दिखाहूँ। ठीक है संगवारी हो, तो नया चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब जरूर करहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।